हिकिड़े मुल्क जो बादशाह हो ऐं बादशाह जी ज़ाल राणी गुज़ारे वई ऐं बादशाह खे सिर्फ़ 3 शहज़ादियूं धीअरूं हुयूं ऐं उहे नंढियूं हुयूं। त बादशाह हिकु ॾींहुं दिलि में सोचणु लॻो ऐं चवणु लॻो त छो न हिन मुंहिंजी 3 धीअनि खां ऐं 3 शहज़ादियुनि खां कुझु सुवाल पुछां। त बादशाह ॿिए ॾींहुं वज़ीर खे चयो त वञ मुंहिंजी 3 धीअनि खे वठी आ जेके 3 शहज़ादियूं मुंहिंजियूं आहिनि ऐं उहे 3 शहज़ादियूं कुझु नंढियूं हुयूं। त वज़ीर वियो उन 3 शहज़ादियुनि खे वठी आयो ऐं बादशाह उन्हनि खे चवणु लॻो त अव्हां खां कुझु सुवाल पुछा कंदसि ऐं उन सुवालनि जा मूंखे अवी जवाबु ॾिजो। त चवणु लॻियूं त बाबा तूं असां खां सुवाल पुछी सघीं थो। त बादशाह चयो वॾी धीउ खे जेका शहज़ादी हुई त उनखे चवणु लॻो त बाबा तोखे आउं केतिरो मिठो आहियां, केतिरो तोखे प्यारो लॻां थो। त उहा वॾी धीउ शहज़ादी चवणु लॻी त बाबा तूं मूंखे हर शइ खां वधीक मिठो आहीं ऐं प्यारो आहीं, मुंहिंजी माउ खां बि वधीक आहीं। त बादशाह हिते ॿी शहज़ादी खां पुछा कई त बाबा तोखे आउं केतिरो मिठो आहियां। त उन धीउ चयो त मूंखे तूं वधीक मिठो आहीं, मुंहिंजी माउ खां बि वधीक मिठो आहीं। त हिते बादशाह जेका नंढी शहज़ादी हुई, नंढी धीउ हुई, उन खां पुछणु लॻो त तोखे बाबा आउं केतिरो मिठो आहियां। त उहा नंढी शहज़ादी धीउ त उहा चवणु लॻी त तूं मूंखे एतिरो मिठो आहीं जीअं लूणु बराबरि। त हिते बादशाह दिलि में सोचणु लॻो ऐं चवणु लॻो त हिन मुंहिंजी 2 धीअनि खे त आउं वधीक मिठो आहियां ऐं हिन नंढी मुंहिंजी धीउ खे आउं लूणु बराबरि मिठो आहियां, लूण जी त का अहमियत कोन्हे। बादशाह चवणु लॻो त बादशाह इहो चई उन धीअनि खे रवानो करे छॾी ऐं बादशाह दिलि में सोचणु लॻो त हीअ मुंहिंजी धीउ मूंखे लूणु बराबरि सम्झे थी ऐं हिनखे आउं लूणु बराबरि वणां थो। त ॿिए ॾींहुं बादशाह आयो उन नंढी धीउ वटि जेका नंढी शहज़ादी हुई, बादशाह जी धीउ हुई। त बादशाह आयो उनखे चवणु लॻो त बाबा अॼु आउं वञा थो झंग में शिकार जे लाइ ऐं तूं बि मूंसां गॾु हल, तोखे बि घुमाए फिराए अचां। त उहा बादशाह जी नंढी धीउ शहज़ादी चवणु लॻी त बाबा आउं तोसां गॾु हलां थी, मूंखे बि वठी हल। त बादशाह उन धीउ खे वठी उन झंग में आयो, बादशाह बि हिकिड़ो हुजे ऐं सिर्फ़ु उनजी धीउ नंढी शहज़ादी हुजे, 2 ॼणा घोड़े ते आया उन झंग में। त हिते बादशाह पंहिंजी नंढी धीउ शहज़ादी खे चवणु लॻो त तूं हिते घुम फिर हिन झंग में, ही नज़ारा ख़ूबसूरत लॻा पिया आहिनि, हर शइ आहे हिते, पखी, सुठा जानवर, तूं हिते घुम फिर। आउं थोरो अॻियां वञा थो, उते थोरा जनावर आहिनि, शिकार करे आउं अचां थो, तूं हिते वेठी हुजनि केॾांहुं वञिजी न। त उहा धीउ चवणु लॻी त बाबा तूं भले शिकार करे आउं हिते ई घुमां फिरां थी। त बादशाह उन धीउ नंढी खे उते लाहे ऐं पाण वियो हलियो। त बादशाह शिकार करणु न वियो, बादशाह सिधो पंहिंजे घर हलियो वियो, पंहिंजे महल हलियो वियो। हाणे उहा धीउ वीचारी खे त ख़बर न हुई त बादशाह उनखे छॾे वियो आहे। हाणे उहा धीउ वीचारी घुमी फिरी जाम टाइम थी वियो, पंहिंजे पीउ जो इंतज़ारु करणु लॻी त कॾहिं थो मुंहिंजो बाबा अचे। त उन धीउ जो पीउ बादशाह न वरियो, अची हिते शाम थी वई त उहा छोकिरी वीचारी रोअणु लॻी ऐं चवणु लॻी त मुंहिंजो पीउ अलाए केॾांहुं वियो, मूंखे छॾे वियो। ऐं सोचणु लॻी त मुंहिंजो पीउ घस न भुलिजी वियो हुजे। ऐं वरी चवणु लॻी त घस कॾहिं कोन भुलिबो, हिन झंग में अचे थो, शिकार करे थो, हुनखे हर घस जी ख़बर आहे, थी सघे थो मूंखे छॾे वियो हुजे, छो त मूं हुनखे चयो त तूं मूंखे लूणु बराबरि मिठो आहीं, तंहिंजे करे उन कावड़ मां मूंखे झंग में छॾे वियो हुजे। हाणे उहो बादशाह त न वरियो, बादशाह त वियो हलियो उन छोकिरी खे झंग में छॾे। बादशाह खे इहा कावड़ हुई जेको छोकिरी चयो तूं मूंखे लूणु बराबरि आहीं। नेठि अची राति थी, छोकिरी जीअं तीअं करे हिकिड़े वण ते चढ़ी वञी पंहिंजी उहा राति गुज़ारी ऐं वीचारी रोईंदी पई हुई, चवणु लॻी त मुंहिंजो पीउ बादशाह मूंखे छॾे वियो। हाणे छोकिरी उहा नंढी हुजे, उनखे त ख़बर न हुजे जो वापसी मोटी पंहिंजे महल वञे। त जॾहिं ॿिए ॾींहुं सुबुह थियो त छोकिरी हिते झंग में हिते हुते रुलणु लॻी। त उते हिकिड़ो झंग में हिकिड़ो हिनखे घरु ॾिसण में आयो। उहा छोकिरी सिधो आई उन घर में ऐं चवणु लॻी त हीउ घरु अलाए कंहिंजो आहे। जॾहिं उन घर में ढरी त उन घर में केर बि न हुजे ऐं चवणु लॻी त शायदि हिन घर में केर बि न आहे। त उहा छोकिरी उन घर में रहणु लॻी। त उहा नंढी शहज़ादी छोकिरी उन घर में रहणु लॻी ऐं वेंदी हुई झंग में, हितां हुतां फ्रूट ऐं मेवा पचाईंदी हुई, पंहिंजो पेट गुज़र कंदी हुई ऐं उन घर में ई रहंदी हुई। हुनखे उन पंहिंजो घरु करे छॾियो। त हिते नेठि कुझु ॾींहं गुज़रिया, कुझु महीना गुज़रिया, कुझु सालूं गुज़रियूं। उहा शहज़ादी नेठि वॾी थी वई त हिकु ॾींहुं उन शहज़ादी खे पंहिंजो पीउ यादि अची वियो ऐं उन घर में रोअणु लॻी, वेठी हुजे रोए पई। त उते हिकिड़े झंग में हिकिड़ो काठियार ऐं उनजी माई आया काठियूं करण जे लाइ ऐं चवणु लॻा त हीउ झंग में घरु अलाए कंहिंजो आहे, हली ॾिसूं था। त उहो काठियार ऐं उनजी माई आया सिधो उन घर मंझि त ॾिसनि त हीअ शहज़ादी रोए पई। त काठियार ऐं काठियार जी माई चवणु लॻा त तूं अमां छला पई रोई ऐं हिन झंग में तूं रहीं थी, तोसां गॾु ॿियो केरु आहे? त शहज़ादी चवणु लॻी त मूंसां गॾु केर बि न आहे, ऐं अकेली आहियां ऐं हिन घर में रहां थी। त हिते उहो काठियार ऐं काठियार जी माई चवणु लॻा त तूं अमां रो न,
तूं अकेली न आहीं, अॼु खां ॿीहर तूं असांजी धीउ आहीं। असांजो हिकिड़ो पुटु आहे, उहो तमामु बीमारु आहे ऐं तूं हल असां सां गॾु असांजे घरु रह। त शहज़ादी चवणु लॻी त भले ठीकु आहे, मूंखे वठी हलो। त उहो काठियार ऐं उनजी माई उहे ॿई ॼणा उन शहज़ादी खे वठी ऐं सिधो पंहिंजे घरु आया। त शहज़ादी ॾिसे त उन काठियार जो पुटु बीमार पियो हुजे। त शहज़ादी चवणु लॻी उन काठियार खे ऐं उन काठियार जी माई खे त हिन खे छा थियो आहे जो हीउ उथे बि नथो। त काठियार चवणु लॻो त अमां हिन खे इलाही टाइम थियो आहे, हीउ बीमार पियो आहे, असां काफ़ी जो इलाज वग़ैरह जाम करायो आहे, पर हीउ उथे ई नथो, ईअं बीमार पियो आहे, खारायूं ऐं प्यारियूं असीं हिन खे हिते ई था, ऐं न हले थो न फिरे थो, सिर्फ़ु पियो ई सुतो पियो। त शहज़ादी चवणु लॻी त भले ठीकु आहे, अलाह बहितर कंदो, अलाह साईं ख़ैरु कंदो। त जॾहिं ॿियो ॾींहुं थियो त काठियार ऐं काठियार जी माई चवणु लॻा त अमां असीं वञूं था काठियूं वढणु। ऐं शहज़ादी चयूं त तूं तुंहिंजे नंढड़े भाउ जो ख़्यालु रखजांइ ऐं घर जो बि ख़्यालु रखजांइ ऐं केॾांहुं वञिजी न। त शहज़ादी चवणु लॻी त भले ठीकु आहे। त काठियार ऐं काठियार जी माई त ॿई विया हलिया झंग में काठियूं वढण जे लाइ, ऐं उहा शहज़ादी अकेली रही उन घर में, ऐं उहो बीमार उनजो नंढो भाउ शहज़ादी जो काठियार जो पुटु उहो बि वीचारो सुतो पियो हुजे। त अचानक शहज़ादी उहा ॾिसे त उन काठियार जो पुटु सुतो पियो हुजे। अचानक उनजो वात खुलियो, उन मां हिकिड़ो कारो नाग निकितो। त उहा शहज़ादी ॾिसी हैरान थी वई त हिन छोकिरे जे वात मञा ही कारो नाग निकितो ऐं उहो कारो नाग वञे पियो। त उहा शहज़ादी उन कारे नाग जो पीछो कयो, यानी पोयां लॻी। त ॾिसे त हिन जे घर जे अॻियां हिकिड़ो काठियुनि जो तमामु वॾो ढिघ हुजे, जेके उहे काठियूं काठियार गॾु कयूं हुयूं। वढे ईंदो ऐं गॾु कंदो, उहो काठियुनि जो ढिघ पियो हो, कारो नाग आयो उन काठियुनि वटि। त शहज़ादी लिकी लिकी ॾिठो पिए, हुन नाग जे पोयां आई त हुन काठियुनि जे ढिघ ते हिकिड़ो ॿियो बि वॾो नाग वेठो हुजे। त हिते उहो काठियुनि जे ढिघ ते जेको नाग वेठो, उहो हुन नाग खे चवणु लॻो त ॾे ख़बर कहिड़े हाल में आहीं। त हू चवणु लॻो त आऊं तमामु ठीकु ठाकु आहियां, त हिन छोकिरे जे पेट में वेठो आहियां, सुकून सां वेठो आहियां, न का टेंशन आहे न का परेशानी आहे, सुकून सां खायां पीआं पियो। त हिते उहो छोकिरे जे वात मञा जेको नाग निकितो, उहो हुन नाग खे चवणु लॻो, जेको नाग काठियुनि जे ढिघ ते वेठो, त ॾे ख़बर तूं कीअं आहीं। त हू चवणु लॻो त आउं बि सुकून सां वेठो आहियां ऐं हिन काठियुनि जे ढिघ ते वेठो आहियां, ऐं हिन काठियुनि जे ढिघ जे हेठि तमामु जाम खज़ानो आहे, रखवाली करे वेठो आहियां। त हिते उहो काठियुनि जे ढिघ ते जेको नाग वेठो, उहो हुन नाग खे चवणु लॻो त ख़्यालु कजां मतां छोकिरो का खटी शइ खाए, जे अगरि छोकिरे का खटी शइ खाधी या पीती त तूं अंदरि पेट में मरी वेंदे, टुकड़ा टुकड़ा थी वेंदे। त हिते उहो नाग चवणु लॻो, जेको छोकिरे जे वात मां निकितो, उहो चवणु लॻो त ईअं कोन थींदो ऐं आउं सुकून सां वेठो हूंदो, ईअं कोन थींदो। नेठि उहो नाग वरी वापसी आयो, छोकिरे जे वात में ढरी ऐं वेही रहियो, ऐं हू नाग काठियुनि जे ढिघ जे अंदरि वियो हलियो। त इहो लका ऐं नज़ारो शहज़ादी सॼो ॾिठो। त हिते शहज़ादी दिलि में सोचणु लॻी त इहो मसइलो ईअं आहे, तंहिंजे करे हीउ जेको आहे सो मुंहिंजो नंढो भाउ हिन काठियार जो पुटु तॾहिं ठीकु कोन थो रहे। त हुन शहज़ादी छा कयो, हिकिड़ी खटी शइ का हथु करे उन छोकिरे खे खाराए छॾी। त कुझु टाइम खां पोइ उहो नाग टुकड़ा टुकड़ा थी मरी वियो ऐं ॿाहिरि निकितो। त हिते उहो छोकिरो चङो भलो ऐं ठीकु थी वियो। जॾहिं काठियार ऐं उनजी माई घरु आया त ॾिसनि त इन जो छोकिरो चङो भलो ठीकु ठाकु हले फिरे पियो। त उनखे ॾिसी ॾाढा ख़ुशि थिया ऐं चवणु लॻा त तूं पुटु कीअं ठीकु थिए, कीअं चङो भलो थी वएं। त हिते उहो छोकिरो चवणु लॻो त बाबा जेका तव्हां भेण वठी आया आहियो सभु उनजे करे थियो आहे। त उहो काठियार ऐं उनजी माई उन छोकिरी खां पुछणु लॻा त तो हीउ कीअं ठीकु कयो असांजे पुट खे। त हिते उहा छोकिरी चवणु लॻी, उहा शहज़ादी चवणु लॻी त तव्हांखे ॿुधायां थी, तव्हां हलो ॿाहिरि मूंसां गॾु। त जॾहिं ॿाहिरि आया त उहा छोकिरी उहा शहज़ादी चवणु लॻी काठियार खे, काठियार जी माई खे, त हीअ जेके काठियूं तव्हां गॾु कयूं हिन खे बाहि ॾियो। त हिते उहो काठियार जी माई चवणु लॻी त असांजी महिनत ई काठियूं असां महिनत करे वढियूं आहिनि ऐं हिन खे बाहि ॾेई साड़े छॾींदासीं त असीं खाईंदासीं छा, पाण खाईंदासीं छा। त हिते उहो काठियार चवणु लॻो पंहिंजी माई खे त तूं हिन छोकिरी ते, पंहिंजी धीअ ते एतबार कर, भरोसो कर, पंहिंजो पुटु ठीकु थी वियो आहे, लाज़मी का न का ॻाल्हि हूंदी तॾहिं चवे पई। त काठियार जी माई चवणु लॻी त भले ठीकु आहे। त हिननि उन काठियुनि खे बाहि ॾिनी त काठियूं सड़ी वियूं, उन में नाग वेठल हो उहो बि सड़ी वियो। ऐं उहा छोकिरी उहा शहज़ादी चवणु लॻी काठियार ऐं काठियार जी माई खे, पंहिंजे माउ पीउ खे, त तव्हां हिते खोटियो इन जॻह में जिते काठियूं साड़ियूं हुयूं हिननि। त उन जॻह खे हिननि खोटियो त उन में इलाही खज़ानो पियल हो, उहो सभु निकितो ऐं ॾाढा उहो काठियार ऐं काठियार जी माई ॾाढा ख़ुशि थिया। त हिते उहा शहज़ादी, उहा छोकिरी हिननि जी धीउ
सॼी हक़ीक़त करे ॿुधाई त हीउ मसिलो हीअं हो उन जे करे। पोइ त उहो काठियार ऐं काठियार जी माई उन छोकिरी जा थोरा मञिया ऐं चवणु लॻा त जीअं तूं असां वटि आई आहीं असांजे लाइ सुखु थी वियो ऐं असांजो पुटु बि ठीकु थी वियो ऐं असांखे हीउ क़ीमती खज़ानो बि मिली वियो। त नेठि उहो काठियार अमीर थी वियो, पैसो उन वटि जाम अची वियो, खज़ानो बि अची वियो ऐं उन जंग में हिकिड़ो तमामु महल ठाराए छॾियो सुठो ज़बरदस्तु। पोइ उहो काठियार जी माई उन्हनि जो पुटु ऐं या उन्हनि जी धीउ शहज़ादी रहणु लॻा। त हिकु ॾींहुं उन धीउ शहज़ादी जो पीउ बादशाह उतां मटियो वज़ीर सां गॾु। त उन महल मंझां उनखे तमामु सुठनि खाधनि जी ख़ुशबू आई। त हिते बादशाह चवणु लॻो त हीउ महल अलाए कंहिंजो आहे, हिन मां तमामु सुठनि खाधनि जी ख़ुशबू मूंखे अचे पई। वज़ीर खे चई त वञी ॾिसी आ हीउ कंहिंजो महल आहे, तमामु सुठनि खाधनि जी ख़ुशबू मूंखे अचे पई। त जॾहिं वज़ीर वियो उन महल में त हिते उहो काठियार जी माई ऐं उहा शहज़ादी चवणु लॻा त तूं केरु ऐं छला आयो आहीं। त वज़ीर उते सॼी हक़ीक़त करे ॿुधाई। त हिते उहा शहज़ादी चवणु लॻी त तुंहिंजे बादशाह खे चइजांइ सुभाणे अचे, असीं दावत करियूं था, असांजा सुठा खाधा आहिनि, भले खाई वञे, असांजे खाधनि जी उनखे ख़ुशबू वणे थी त असांजा खाधा भले खाई वञे। त वज़ीर आयो बादशाह खे सॼी ॻाल्हि ॿुधाई त बादशाह चवणु लॻो त सुभाणे हलंदासीं। जॾहिं ॿियो ॾींहुं थियो उहो वज़ीर ऐं बादशाह सिधो आया उन महल में। त हिते उहा शहज़ादी उन बादशाह खे सुञाणे वरितो त हीउ मुंहिंजो पीउ आहे ऐं बादशाह उन शहज़ादी खे न सुञातो, छो त शहज़ादी बादशाह छॾे आयो तॾहिं नंढी हुई, पोइ त उहा शहज़ादी वॾी थी वई हुई। त उहा शहज़ादी तरह जा ताम ठाराए आई, सुठा खाधा ठाराए बादशाह जे अॻियां रखिया। बादशाह उहे खाधा तरह जा ताम सभु खाधा, वज़ीर बि खाधा। त उहा शहज़ादी पुछणु लॻी उन बादशाह खां जेको उनजो पीउ हो, त चवणु लॻी त मुंहिंजा खाधा तोखे कीअं वणिया। त बादशाह चवणु लॻो त तुंहिंजा खाधा तमामु सुठा ऐं भला हुआ, त हिन में हिकिड़ी शइ जे करे सिर्फ़ु ज़ाइको न हुयो। त हिते उहा शहज़ादी चवणु लॻी त कहिड़ी शइ जे करे हिन खाधनि में ज़ाइको न हुयो। त बादशाह चवणु लॻो त हिन में लूणु न हो सभिनी खाधनि में। त हिते शहज़ादी चवणु लॻी त लूण खे तव्हां छा कंदो, लूणु न आयो तॾहिं बि ख़ैरु आहे, खाधो त खाधो पोइ बि सुठो हो, तव्हां खाधो। त बादशाह चवणु लॻो त खाधे जी जान लूणु आहे, लूण खां सवाइ खाधो कहिड़ो। त हिते शहज़ादी पंहिंजे पीउ बादशाह खे चवणु लॻी त जीअं लूण खां सवाइ खाधो अधूरो आहे, ईअं तूं बि मुंहिंजी ज़िंदगी में अधूरो हुएं ऐं पोइ बि तूं मूंखे झंग में छॾे ऐं अकेलो हलियो वें। त हिते बादशाह हैरान थी वियो ऐं चवणु लॻो त तूं मुंहिंजी धीउ शहज़ादी आहीं। त उहा शहज़ादी चवणु लॻी त हा आउं तुंहिंजी धीउ शहज़ादी आहियां, जेको तूं मूंखे अकेलो छॾे वियो ऐं झंग में। मूं सिर्फ़ु एतिरो ई तोखे चयो हो त तूं मूंखे लूणु बराबरि मिठो आहीं, त उन जे करे तूं मूंखे झंग में छॾे आहीं। हाणे तोखे ख़बर पइजी वई त लूण खां सवाइ खाधो कीअं अधूरो आहे। त हिते बादशाह चवणु लॻो त बिल्कुलु मूंखे माफ़ु कर, मूं तुंहिंजियूं 2 भेणूं वॾियूं जेके हुयूं से परणाए छॾियूं, हाणे आउं अकेलो आहियां पंहिंजे महल में, तूं मूंखे माफ़ु करे छॾ, मूंखां ग़लती थी वई, तूं हल मूंसां गॾु ऐं पंहिंजे महल में रह। त हिते उहा उनजी धीउ शहज़ादी नंढी उन पंहिंजे पीउ बादशाह खे माफ़ु करे छॾियो। त उन काठियार जी माई खां ऐं उनजे नंढड़े भाउ खां मोकिलाए ऐं पंहिंजे पीउ बादशाह सां गॾु सिधो महल में आई ऐं पंहिंजे बादशाह पीउ सां गॾु रहणु लॻी। पोइ बादशाह ऐं उनजी धीउ शहज़ादी सुठे नमूने सां ज़िंदगी गुज़ारणु लॻा। उमेदु आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी मिलंदासीं ॿी कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो, अल्लाह हाफ़िज़।